जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो सीजी क्रिएशन म स्वागत है आप मन के संगवारी हो। तो आ गए हम फिर आप मन के बीच एक नया वीडियो लेके संगवारी हो। तो चला आज देखो, आज की वीडियो है संगवारी हो दशहरा के बिहान दिन के। तो अभी मैं बैठे संगवारी हो दुकान में, मोर बेटा गए हे रंगोली और करवा चौथ के सामान लिए अपन पापा साथ संगवारी हो। बहुत ज़्यादा थकावट लगत है संगवारी हो। तो चला फिर बने रहो वीडियो में दुलार के साथ बहुत संगवारी हो। तो देखा ये दे रंगोली के हमारा अब दुकान लगने वाला है, सामान आगे रंगोली के संगवारी हो। ये सब ला दिखात हूँ, अभी ला के रखत है। अब रोज की रंगोली भराई संगवारी, ये मेर होगे करवा चौथ के सामान भी आ गए। तो चला फिर बने रहो मया दुलार के साथ में संगवारी। तो संगवारी हो रंगोली के साथ साथ एमा आहे पाँव छाप लक्ष्मी भगवान के संगवारी हो। और ओकर बाद कलर पेंट भी आगे, घर ला भी तो लिपना जरूरी है संगवारी हो, काहे कि दिवाली आने वाला है। तो ये सब कलर पेंट ला दे अंदर करत हूँ संगवारी हो। कलर पेंट लाइस ओकर बाद तुरंत जल्दी से पति देव ह अपन ट्रेन चढ़ने के लिए संगवारी हो। तो देखा अभी तुरंत निकलत हे, काहे कि लेट भी हो गया, हड़बड़ हड़बड़ ऐसा संगवारी हो सामान ला लाइस हे फिर रखिस हे तुरंत निकल के संगवारी। तो वही ला छोड़े के लिए ये दे देखा मोर बेटा ह जात हे स्टेशन। तो संगवारी हो हड़बड़ हड़बड़ में ज़्यादा वीडियो नहीं बना पाए हूँ, काहे कि कस्टमर भी आ गइस हे संगवारी हो दुकान में। तो चलत के बने हैं। हाँ, वही करल दो तीन बार कोट में। चल ले, मैं चल। तो बाद में पेंट करे के बाद मिलबो संगवारी हो, बाय। तो संगवारी हो लिपाई पोताई भी करत हूँ कि नहा धो डले, नहा धो के भिड़े हूँ, काहे कि दुकान में भी आए ला पड़थे संगवारी हो। तो देखा अभी मैं आए हूँ दुकान में संगवारी, काहे कि करवा चौथ भी रहिस हे तो दुकान भी भीड़ हो जात रहिस हे संगवारी हो। मोर बेटा गए स्कूल लाए ला बेटी ला, तो फिर मैं दुकान में आए संगवारी, फिर लिपाई, फिर दुकान यही काम है संगवारी। तो मैं हाँ दसरा के बिहान दिन के लिपे ला भिड़े हूँ संगवारी हो, काहे कि दुकान भी आना पड़थे ना, तो सब ला देखे ला पड़थे। तो देखा अभी मैं दुकान में सब कुड़ी उड़ी ला जमाए हूँ, थोड़ा से बैठे हूँ संगवारी, वही ला बतात हूँ। तो चला तो फिर बने रहा, अब फिर जहाँ घर अंदर लिपाई पोताई करे ला संगवारी, तो बने रहा वीडियो में मया दुलार के साथ। तो संगवारी हो दुकान ले फिर आ गए हैं, देखो लिपत ला छोड़ के गए हैं संगवारी हो, काहे ऐसी मोर हालत है। फिर एक जात हूँ, फिर आत हूँ, फिर लिखत हूँ संगवारी हो। देखो पैर ह ही मोर बहुत ज़्यादा दर्द करत है, तो इले फिर दिखात हूँ संगवारी हो। काहे कि करिहा नहीं तो कौन करी संगवारी, करे ला तो पड़ही से त्योहार के, तो बैठ बैठ के लिपत हूँ संगवारी हो। और ऊपर ऊपर ला मोर बेटा संग लिपवावत हूँ, काहे ऊपर में चढ़े में मोला बहुत ज़्यादा तकलीफ होथे संगवारी हो, तो नीचे नीचे ला कैसे करके पोतत हूँ। चला तो फिर बने रहा संगवारी हो। संगवारी हो दे मोर बेटा ला ऊपर में चढ़ाए हूँ, काहे कि मैं नहीं चढ़ सकूँ ना, ये देखा मोर पैर के हालत में। एखर वजह से ला चढ़ाए हूँ लिपे बर। ऊपर ऊपर ला वही करत हे संगवारी हो, नीचे मन लगा लिपे हूँ, नीचे नीचे ला लिपे। देखो का करिहा, ले पड़थे सब ला। अच्छा से लिपे लड़का। हाँ, वो बना, और थोड़ा छू लेना कलर। और बोल ले, सीधा बना। हाँ, कैसा चला फिर बने रहा। अब भी होइस? अब नहीं दिखत ना कपड़ा? संगवारी हो, देखा, देखा ना, वो भी बताई पूरा। रात के 9:30 बजे संगवारी हो, अभी कपड़ा लत्ता के देखा, भंडार, ये सब लगा। माँ भाई और देखा। अचानक संगवारी हो, कुछ खाना पीना नहीं, अभी होता नहीं, मन लगे के भूख लगा थे, खाते। तभी मोर मोबाइल में चार्जिंग नहीं है संगवारी हो, चार्जिंग लगे तो गला बैठ के लिपे पोतई में। तो चला फिर आप मन बने रहा, देखत रहा, मजा आथे। कुछ खाना पीना खा बना संगवारी हो, ओकर बाद फिर सब ला समेटी हूँ। अभी दुकान घर जात खाना संगवारी हो, खाना जैसे नहीं हमें एकदम थका सी लगे से कमरे करना। चला संगवारी हो, फिर बने रहा, मजा आथे। किचन चार्जिंग चढ़ाए हूँ, किचन के वीडियो में दिखाऊँ आप मन ना। रेडी बना रहे नाश्ता संगवारी हो, दिखाओ। चार्जिंग ह चढ़े छुआए बन के मोर नाश्ता, का नाश्ता बता आज के घर के। अब ये देख, रिमोट फोटो। आगे कैमरा से गंदा दिखत संगवारी हो, मोर कैमरा साफ नहीं आते, काहे के गंदा हाथ में छू देना, दिखत दिखत एकर वजह से। और एक ठे घर के लिए बात ले इतना टाइम लग के संगवारी हो। कतका टाइम के दिन लगी भगवान जाने, तब वीडियो बना सकते नहीं आगे। अब चला फिर पूरा काम बुता करे के बाद मिलबो, टाइम मिल जाही तब तो नहीं मिल, मिल भी सकत है। संगवारी हो, सुबह के राम राम। तो सुबह मिलत हँव संगवारी हो, रात में नइ बना पाए हँव वीडियो, उतने थोड़ा से बना के बंद कर दिए हँव, काहे बहुत ज़्यादा थकासी लगत रहिस संगवारी, सो गे। तो अभी सुबह मिलत हँव संगवारी हो, तो चला फिर बने रहो वीडियो में ब्लॉग। और सुबह के काम बूता में लगे हँव संगवारी हो, शुरुआत सुबह के मोर का काम रहिथे, तो चला देखा अभी मोर सुबह के काम हे संगवारी। तो चला फिर मैं बने रहा वीडियो में दुलार के साथ में। तो संगवारी हो, सुबह देखा अभी मैं लग गे हँव दुकान ला झाड़ू लगाए बर जात हँव संगवारी हो। तो देखा मैं दिखात हँव रंगोली कल के आहे तेन, देखा सब ऐसे चोरो बोरो लइका मन करे हव, ओला भरे हव, ओला दाए फेंकाए संगवारी हो। घर डहर के काम करथव तो दुकान डहर के हालत रहिथे संगवारी। तो सुबह चला पहले दुकान ला झाड़ू पोछा देखा लगा लेथव, ओकर बाद फिर दूसरा काम मन लगहूँ संगवारी। तो अभी आ गे हँव मैं झाड़ू लगाए ला, झाड़ू पोछा करे के बाद फिर घर अंदर के काम करथव संगवारी। पहले दुकान ला झाड़ू पोछा करथव, लइका मन खोलथे दुकान, ओकर बाद फिर मैं झाड़ू पोछा कर लेथव, ओकर बाद फिर घर अंदर के काम करथव संगवारी। तो चला फिर बने रहो मया दुलार के साथ में संगवारी हो, वीडियो ला पूरा देखे तो आनंद आही। तो चला फिर चलथन, अउ आप मन भी बने रहो संगवारी हो। तो संगवारी हो, दुकान झाड़ू पोछा करे के बाद देखा मैं सब्जी लेके आ गे हँव, यानी कि दुकान के सामने में सब्जी वाला भैया आथे, ओकर से सब्जी लेथव भैया संगवारी हो। तो ये सब्जी भाजी ला ला के रखे हँव, देखा तभी बनाहूँ मुरई भाजी, तो वही ला दिखात हँव संगवारी हो। तो चला सब्जी भाजी सुधार काट लेथव, ओकर बाद फिर मिलथव संगवारी हो। तो ये वीडियो तो ज़्यादा लंबा नहीं बना सकँव, बहुत ज़्यादा लंबा तो देखा भी नहीं संगवारी हो, तो ये इतके तक रही। अब सब्जी भाजी बनाए के बाद थोड़ा से हाल ला झाड़ू लगा पोछा कर लँव, ओकर बाद फिर नहा धो के अउ दूसरा लिपाई पोता के वीडियो दूसरा म जाही संगवारी हो। तो ये वीडियो बस अतके तक रही। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़, राम राम संगवारी हो। बने रहिहा वीडियो में दुलार के साथ। तो फिर बनाबो, देखा एमे अभी मैं करत हँव झाड़ू पोछा, ओकर बाद